आज मैं करने वाले हूँ संगवारी हो होम डेकोरेशन। तो सबसे पहले तो मैं दीवार ला डेकोरेट करहूँ भाई, काबर कि दीवार हो चुके बहुत ज़्यादा गंदा। तो दीवार के कंडीशन मैं आप मन ला बाद में दिखाहूँ। तो अभी सबसे पहले फोटो मन ला देखो संगवारी हो। तो ये फोटो मन मोला कहाँ से मिलिस हे आगे दिखाहूँ मैं। अब आप मन बने रहो वीडियो में संगवारी हो, पूरा लास्ट तक जरूर से देखो। तो ये सब हरे संगवारी हो एक कैलेंडर के फोटो, जो है 2024 के पुराना कैलेंडर हरे, जेमा हमर छत्तीसगढ़ के सब जगह के तीर्थ स्थल मन ला बनाए गे संगवारी हो हाथ से, ओकर बाद प्रिंट करे गे शायद कैलेंडर में, मोला तो वैसे ही लगत हे भाई। तो आप मन बताहू संगवारी हो। तो यहाँ पे मैं बैठ गे हूँ कट करे बर सबला। तो देख सकत हो यहाँ पे कैलेंडर ला धर के बैठे हूँ संगवारी हो, काटहूँ करके। तो देख सकत हो बस नमस्ते हे। तो यहाँ पे हे भोरमदेव संगवारी हो, गिरौदपुरी के हाबे, और चित्रकूट जलप्रपात के हे, बमलेश्वरी माता के हे, दंतेश्वरी माता के हे संगवारी हो, जतमई माता के हाबे, और गरियाबंद के भोलेनाथ के हे संगवारी हो। बहुत मतलब तीर्थ स्थल के फोटो हाबे ए कैलेंडर में पूरा। तो मैं सोचे हूँ कि मैं नहीं फेंकूँ भाई ये वाला कैलेंडर ला, मैं डेकोरेट करथों करके, काबर कि दीवार अतका गंदा हो चुके हे संगवारी हो। तो मैं बहुत दिन से सोचत रहे हूँ कि ये दीवार में मोला कुछ डेकोरेशन करना है। तो मैं सोचत रहे हूँ पहले कि पेंटिंग करों करके, लेकिन संगवारी हो फिर सोचों कि एला लगात हूँ। लेकिन अभी मैं कंफ्यूज हूँ संगवारी हो कि का करना है का नहीं करना है। तो चलो आप मन ही बताओ संगवारी हो, कमेंट करहू कि मैं दीवार ला ये फोटो लगाऊँ कि कैसे। तो यहाँ पे मैं पूरा कट कर डाले हूँ संगवारी, देख सकत हो आप मन ला कतका सुंदर सुंदर जगह है। तो यहाँ पे बस्तर के भी कुछ हावे संगवारी हो फोटो में, और यहाँ पे दो ठन बड़े बड़े फोटो भी निकले हे, तो मैं वैसे ही डेकोरेट करहूँ संगवारी हो। तो मैं चलो आप मन ला दिखात हूँ दीवार के कंडीशन कैसे हे। तो देख सकत हो संगवारी हो, हमन के हॉल के कंडीशन इसने। तो हाउसिंग बोर्ड में संगवारी यही दिक्कत है बहुत ज़्यादा कि यहाँ पे सीपेज की वजह से ऐसी हो जाथे दीवार मन ह खराब। तो मैं एला डेकोरेट करहूँ संगवारी हो, लेकिन एला मतलब सीपेज जाही तब वो कागज फूल भी सकत है संगवारी हो। तो मैं यहाँ पे भी सोचत हूँ लगाऊँ रूम में करके। तो आप मन कमेंट करके बताओ कि मैं हॉल में लगाऊँ कि रूम में लगाऊँ। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो में अतना ही, मिलबो दूसरा पार्ट में, तब तक के लिए बाय बाय।